सुणो हो के? कोड बर हो गया तन्नै लाग्या ना, हैं? पहले ए बीमार, अर देख सूरज कोड चढ़ गया। बैठ के ना थोड़ा सा पाणी पी ले। स्याणी, काम ना करूंगा तो काम क्यूकर चालेगा? अर रही बात सूरज की, यो भी इसे टाइम मेरे सिर पै आया जिस टाइम रोज आया करे, तो मन्नै भी तो टाइम पै अपणा काम पूरा करणा पड़ेगा ना। हो रह्या सै काम, क्यूँ माटी गैल माटी हो रह्या सै? सारी जिंदगी न्यू पापड़ पेलणा है, अर के म्हारे करम में लिख रह्या के है स्याणा, अक सारी जिंदगी न्यू बीतेगी म्हारी। जब भागां में लिख राख्या सै ना बिरान होणा, अर तो होणा पड़ेगा यो। अर स्याणा, देख, 6 फुट का छोरा, अर अब सोच मन्नै न्यू हो रह्या है, मेरा बेटा भी माटी गैल माटी हो रह्या सै, के म्हारे दिन इसे आगे, अक हम सारी उम्र या लिकड़ेगी म्हारी। कोई बात ना, भागां के लेख अर उघाड़ उघाड़ देख, जो हो रह्या है, होण दे। तू क्यूँ हारी है बावली, जब मैं कोन्या हारया? हारणा तो न्यू सै, अक के सारी उम्र पापड़ पेलणे पड़ेंगे आपां नै। बैठ जा। ले माड़ा पाणी पी तू, बैठ। तू आराम तै बैठ जा, तेरे पहले गोड्यां में दर्द रहे है, पड़ जाएगी। ले, पहले तू पाणी पी। स्याणा। हाँ। मैं तो छाया में बैठी थी, अर थम पीओ। ले। बस। ले, पियो। और पियोगा? बस। कति हलक सूख रह्या था। ओहो। बैठ जा, अच्छी तरियां बैठ जा। अर ले थोड़ा सा जोटा मैं मार दूंगी अर तम आराम करियो। बावली तो ना सै, पहले ना तेरी टांगां में भतेरी जान सै, तो मरवा लेगी अपणा पां में, हैं? आड़ै मैं पहले इतनी भुगतण लाग रह्या हूँ। अर ऊपर तै फेर मैं तन्नै कित ठाए ठाए हांडूंगा, अर कित डॉक्टरां कै ले जांदा हांडूंगा। इसमें डॉक्टर के करेगा स्याणा? भगवान नै म्हारी किस्मत में ये दुख लिख दिए, ये तो काटणे पड़ेंगे। हम तो काटण लाग रहे सां, अर म्हारी तो जिंदगी भी घणी ए कटगी, थोड़ी रह रही सै। हम तो काल पां पसार जावांगे, पर मैं तो न्यू देखूं हूँ, म्हारे 6 फुट के छोरे की के गलती थी, यो भी म्हारी गेल्यां क्यूँ रे रे हो रह्या सै। देख, जीवन इसका सुथरी तरियां शुरू भी नहीं होण पाया सै, पढ़ण लिखण के इसके दिन, अर मेरे भाग देख, मैं इस लायक भी नहीं अक अपणे छोरे नै कमा के अर पढ़ाई लिखाई पर खर्चा कर सकूं। इसके बराबर के सारे बालक कॉलेजां में जाण लाग रहे हैं। मैं देखूं सूं ना स्याणी, मेरी आंखां में तो लहू के आंसू लिकड़ैं सैं। बस। मेरा दिल पाटै सै। बस, रो मत ना। हम दुखी हो रहे हैं तो म्हारा दुख नै देख के ना छोरा, हमनै न्यू सोचा अक माँ बाप की गैल काम करवा लूं मैं। फिर मैं रोऊं? अरे मैं रोऊं ना तो और के करूं? जिसके भाग में रोणा लिख राख्या हो, वो माणस राज क्यूँ कर सकै? साची पूछै ना भागवान, तो मेरै तो न्यू भी याद कोन्या, आज तै पहले मैं हांस्या कद था। पोंछ दिए मन्नै आंसू, कोना रोऊं। असल में जै म्हारी आंख्यां में ये आंसू देख लेगा ना छोरा, उसकै बाकी नहीं रहेगी। अर जै आज छोरा रोण लाग गया ना, तो उसकी उम्र क्यूकर कटेगी? सोच इस बात नै। कोना रोऊं, चिंता ना करै, चिंता ना करै। इस छोरे की खातर तो मैं जीण लाग रह्या सूं। राम नै दो औलाद दी, बडला रावळा भोळा राख दिया, छोटले में दिमाग दिया, इसनै आगे बढ़ण का मौका नहीं थ्या रह्या। मैं इस पे नहीं, मैं तो अपणे कर्मां पर रोया करूं, करूं तो करूं के। कच्चा दिल ना करै, तेरे धोरै स्याणा छोरा हो गया नहीं, तू क्यां नै खाया? ठीक सै स्याणा, घणी चिंता ना करै, उठ ले, खड़्या हो ले, चाल। तू एक काम कर, देख, वो छोरा जाण लाग रहा, तू जा, उसनै तो रोटी घाल के दे, जा, मैं आया 10 मिनट में। ना। एक क्यारी रह रही सै, उसनै और नुला आऊं। चाल, चाल, मेरी गैल चाल। तू खड़ी हो ले, जा, मैं यो आया, आधा काम तन्नै बेरा ना, मैं छोड़ा नहीं करता। चले जा पाणी की बोतल ले। करेगा अपणे मन की ये, तावळा आइए फिर। हाँ, ठीक सै। पाणी का के करूंगी, ले जाके ना पी लिए। मैं ले आऊंगा, धर दे। तावळे आइयो। विक्की रे, रे विक्की, रोटी खा ले बेटा, हाथ धो के नै आ जा। कित गया छोरा? विक्की? पुष्पा। हाँ माँ। के करे है? किमे नी माँ, गैस को साफ करूँ थी। विक्की कै रोटी घाल दी तन्नै? विक्की? विक्की तो आया नी आड़ै। खेत में तो तार लिया। ना माँ, घरां तो कोनी आया। तो गया कड़ै फिर वो? आड़ै किते होगा, कमरे में होगा दे, बाहर आले में। ना, ये मैं रुक्का मारती आई, तो होए तो बोला ही कोनी। तो फिर माँ, मन्नै तो कोनी बेरा, फिर आड़ै होगा किते, और किते गया होगा, बाहर नै देख ले। कित गया? घर नै आंदा तो रोटी घाल के दे देंदी। बाहर नै होगा माँ, देख लेता हूँ। विक्की? उंगली पकड़ के जिसने चलना तुझे सिखाया, गीले में सो के जिसने सूखे में तुझे सुलाया। क्यों उनको दुख पहुँचाए, क्यों उनको दुख पहुँचाए। कभी चुकता नहीं चुकाए कर्ज माँ बाप का। बोल ना, कित गया छोरा? सारे के ढूंढ आए। तो फिर मैं के बोलूं, हैं? मन्नै के बेरा, मेरे तै बता के गया हो, जब तो मैं तन्नै बताऊं भी। अर जब मन्नै वो खेत में तै जांदा देख लिया था ना, आधा तो मेरे उड़ै शक हो लिया था। अक मखा आज वो पहली बार बिना बताए छोरा जाण लाग रहा सै। किमे न किमे तो बात सै। एक काम कर, उनके दोस्तां धोरै फोन कर ले। मन्नै सब धोरै फोन कर करके देख लिया, कित्ते तोल नी पाटा छोरे का। विक्की के बाबू, बैठे तो काम ना चाले, चाल छोरा नै देखांगे। देख तो आए सारे गाम में, इब और कित देख के आऊं, हैं? मन्नै तो भय लागे सै, मेरा बेटा कित गया, कदे उल्टी ना सोच जावे। तो किसी बात करण लाग रही सै, इतना पागल है के वो? समझदार बालक सै, उन्नै बेरा है बूढ़े माँ बाप सैं, के सोचेंगे, कित जावेंगे, क्यूकर जीवेंगे मेरे बिना। इसा कुछ ना सै, खामखा की बात, आच्छी भूंडी सोचण की कती जरूरत नहीं सै, समझ गई? मेरा दिल ना मानता। अपने दिल नै काबू कर अर कालजे नै पकड़े बैठी रह। अर मैं गया एक दो जगह और देख के आऊं, अर पा जाएगा सांझ ताईं। ए, हिम्मत नहीं हारा करै, छोरा पा जाएगा, चिंता ना करिए, मैं यो आया। फोन करिए। कित गया विक्की तू? बेटा, तेरी माँ रोण लाग रही, बेटा तू आ जा। कित गया विक्की? बावली, देखण में मन्नै कसर कोनी छोड़ी, पूरा गाम गाह दिया, आसपास के गाम गाह के छोड़ दिए मन्नै, कित्ते ना मिल्या। अर जितने उसके यार दोस्त थे ना, सब धोरै फोन करके पता कर लिया मन्नै, उसका कोई बेरा नहीं, कित गया कित नहीं। मन्नै इतना बेरा लाग्या है कि लास्ट बार मंजीत नै देख्या था वो, उसके अलावा किसे नै नहीं देख्या। और मंजीत भी, मेरे तै बात हुई थी, वो न्यू बोल्या कि मैं बोलता रह गया, बाकी विक्की मन्नै कोई भी जवाब नहीं दिया, पीछे मुड़ के भी कोनी देख्या उसनै। बस इसके अलावा कोई जानकारी नहीं, मैं तो पूरा गाम गाह लिया। मेरी तो ना, सही बताऊं, तड़कै तै आँख फड़कण लाग रही है। इब वो बालक तो सै नी अक उसनै कोई बहला के ले जे, हैं? अर देख, अपन तो भगवान के हवालै छोड़ दी, देखी जाओगी के होगा के नहीं। मेरा तो जी नहीं टिक रहा, सही बताऊं तो आप। इब तो ऊपर आले पे विश्वास रखो, वो ए किमे रास्ता दिखावैगा। अर तू जा, खड़ी हो, माँ बाबू नै संभाल। ठीक कहो जी, माँ बाबू नै संभालना पड़ेगा। इनका किमे हो गया ना, तो अपना तो सब किमे खत्म हो जाएगा, किमे भी कोनी रहेगा अपणे धोरै। ठीक सै, मैं संभालूं जाके। तो माँ बाबू का ध्यान रखिए। अमित बेटा, मन्नै 2 किल्ले और ले लिए पट्टे पे। ये मेरी गेल्या बेटा तू भी चाल पड़या कर, काम बढ़ गया है, मन्नै माणस भी चाहिए, किराए भाड़े का पकड़ूंगा। उसते पैसे देणे पड़ेंगे, दिहाड़ी कित तै ल्याऊंगा? माड़ा हाथ बटा दिया कर मेरा बेटा, खेत क्यार में तू भी। ठीक सै बाबू, कोई बात कोन्या, मैं चल पड़ूंगा। चल। इसका कित बस का है मेरा बेटा, वो करया करता काम तो, मैं करवा दूंगी तेरी गैल लाग के ना। अच्छा, अर किसे दिन उड़े वापस आ जाइए, ठा के क्यूकर ले जा, तन्ने चैन नी आती। हूँ ना बूढ़ा पड़्या हूँ माणस मैं, मेरे गोडे टूटे पड़े सैं, डट जाया कर। अर जवान बाळक काम ना करेगा तो काम इसकी माँ का लोग करेगा? बोल बाली बैठी रह्या कर, घणी बीच में मत बोले यार, चपर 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 चपर। अमित, संभाल लेगा खेती का काम ना बेटा? माँ, तम टेंशन ना ल्यो, मैं अर बाबू अपणा आप संभाल ल्यांगे काम नै। अर काम की टेंशन ना ल्यो, दाऊं बढ़िया ढाळ मिलजुल के काम करांगे। अच्छा बेटा, ले। बेटी। हाँ बाबू। मेरी सारी कमाई जितनी थोड़ी मोटी आवे है ना, हाँ बाबू। दूसरे की दिहाड़ी पीट पीट के, वो सारी की सारी चीनी बनाकर तू चा में पटक दे है। ऐ बेटी, होठ भी चटपड़े हो जा, थोबड़े माखी बड़न लाग जा, कह बे कह राखी है तेरे ती, चीनी थोड़ी घाट के रहा कर। हूँ है ना, मैं शुगर का मरीज सूं। बाबू, फेर घणा मीठा पड़ गया के? के करूँ बाबू, दिमाग भी ठिकाणा ना रहता मेरा तो। बेटी, क्यों दिमाग पर जोर गेरया करे? जो होणा था वो हो गया, अर जब तेरी गैल कोई सी बात बणगी तो फेर हम कित बड़ांगे? सही कहे बेटी तेरी माँ, दिमाग ने ठिकाणा राख्या करो इब सारे के सारे, काम धंधा पे ध्यान दो। ठीक है? ठीक सै बाबू। ले बाबू, और बना के ल्याऊं चा? ना बेटी, चा तो रहने दे। म्हारे घर में या गाड़ी, यो गरीबां के घरां गुलाब किसने खिला दिया भाई? कौन आया यो? विक्की? विक्की, विक्की है तो, विक्की। कित था तू? अरे मेरा बेटा, कड़े चला गया था तू? अरे तन्ने अपने बाप की याद कोन्या आई रे? मैं तो सच्ची बताऊं, मैंने तो न्यू सोच ली थी। अरे मेरा विक्की। मेरा बेटा आ गया, मेरे बाप। मेरा बेटा उठा गया, भगवान, तेरा बेटा। विक्की, मेरा बेटा, तू कित चला गया था? कित गया था भाई, हमने छोड़ के तू, हैं? तेरे भाई की कती याद कोनी आई तन्ने? बेटा, इब नहीं जागा ना हमने छोड़ के। विक्की, भूल गया वो प्यार? तन्ने जमा भी याद ना आई म्हारी, हैं? एक बार तो सोच लेता म्हारे बारे में कि म्हारे दिल पे के बीतेगी, क्यूकर छोड़ के चला गया तू, हैं? बेटा, बेटा, तू सिर्फ एक बार मन्ने या बात बता दे, तू बिना बताए क्यों चला गया था अपने बाप ते? कित था तू इतने दिन, कित था? बाबू, मन्ने नू बता, इतना रजब देखण लग गया था मैं, सारी जिंदगी इस खुड में काट दी, इस गरीबी में काट दी। मैं किस तरह देखूं बाबू तमने रोता? मैं उठे काम करूं था, तम धूप में बैठे रहो थे। मैं किस तरह सहन कर सकूं बाबू ये चीज? कोनी रहा बाबू मेरे पे उरे। मैं चल गया, तमने धोखा दे गया था, मैं छोड़ के चल गया था सब किमे। तू दे दिया धोखा। तन्ने बेरा, तेरी माँ भी धोखा दे के मन्ने जाण आली थी। 6 महीने थी बीमार, खाट में पड़ी रही है, मुश्किल बची है। बाबू, मैं के करता तो, वो तो भला उस माणस का, मैं तो मरण जाऊं था बाबू। जब वो नहीं मिलता तो शायद आज थारा बेटा भी उरे कोनी खड़ा पाता। और बाबू, उस आदमी ने थारा बेटा पर वो करया है बाबू, जो एक बाप अपनी औलाद खातर करया करे। कसर तमने भी कदे कोनी छोड़ी बाबू, पर बेरा कोनी इस भगवान ने के मंजूर था। माटी गैल माटी होए रहा करते तम, फिर भी सारी जिंदगी उरे गरीबी में काट दी। और बाबू, मैं बचाया जरूर उसने, और बचाने के साथ साथ उसने मेरी जिंदगी बना दी। या गाड़ी भी उसने दी है बाबू, और बढ़िया मकान दे दिया। और उसने मन्ने नू कह के भेजा हूँ कि आज के बाद तेरे माँ बाप उठे माटी माटी कोनी होवे, तेरे भाई भाभी दुखी कोनी होवे, तू उन्हें लेके आ उरे, उरे रहंगे वे। तो बाबू, मैं तमने लेने आया हूँ। ये घर घर सब छोड़ो, ये जमीन जामीन अपना आप कर लेंगे काम जिसकी है। उठे चलांगे बाबू, सारे उठे रवांगे। बेटा, एक बात बता, जब वो माणस तेरे तै ना मिल्या था, उससे पहले भी तो जिया करते। अपनी जमीन नै, अपने मकान, अरे जिसा भी सै। बाबू, किसकी है या? अपनी खुद की क्यूं सै? ठेका पे ले लेंगे, कितनी जमीन अपनी कर लोगे? अरे आज तक कदे होया है कुछ? बेटा, जिस टुकड़े पे रहा, मैं उस घर की बात कर रहा हूँ, उस घर नै छोड़ के क्यूकर चला जा मैं? बाबू। उस घर में तन्ने जन्म लिया सै, मैं छोड़ देख बाबू, देख, भगवान भी खुश है आज इस बात पे कि जिस गरीबी में आपां जिए हैं ना, वा गरीबी खत्म होने का टाइम आ गया। और बाबू, तमने मेरी कसम है बेटा। तमने मेरे गैल चालना पड़ेगा सारा ने, नहीं तो मेरा मरया मुंह देखोगे। बेटा, क्या कहने लग रहा है तू? खबरदार सै, आज पाछै जै तन्ने मरण की बात कर दी ना, तो अपने हाथां तै मार दूंगा मैं। बाबू, नू ना करे, भाई देख कितने सालां में आया है, और आज देख कितना दुखी हो रहा है। भाई ठीक है, भाई के गेली चालो सारे। ठीक सै बेटा, जुकर विक्की नै कही, जुकर तन्ने कही, मैं वा ए बात मान लूंगा। माँ, 2 साल हो गए मन्ने भूखा रहते, मन्ने मेरा पेट जरूर भरया माँ, पर मन्ने कदे तेरा हाथ का वो प्यार वो नहीं मिल पाया। माँ, मेरा बेटा नै चूरमा बना के कोनी खुआओगे? हाँ, खुआऊंगी, मेरे बेटा नै चूरमा खुआऊंगी मैं। मुंह मीठा करा और फिर मेरे गैल चलो। चल भाई, भीतर चल। चल। बाबू। हाँ भाई। लिया बाबू। हाँ, चलिए, राम राम भाई, आ जाओ, आ जाओ। राम राम बाबूजी। बाबूजी, मेरे धोरै वो शब्द कोन्या जिनतै मैं आपका शुक्रिया अदा कर सकूं, क्योंकि आपने मेरे बेटे की जिंदगी नहीं बचाई, आपने म्हारे पूरे कुणबे की जिंदगी बचाई सै। आपकी बहुत बहुत मेहरबानी साहब, बहुत बहुत मेहरबानी। सही कहे बाबू, भगवान का नाम सुण्या सुण्या था पर देख्या नहीं था। आज अपनी आंख्यां देख लिया बाबू कि धरती पे भगवान सै। बाबू, इतने भी माड़े कर्म कोनी अपने। भगवान किसी ना किसी बहाने किसी नै भेजे है, और ये भी एक भगवान का अवतार उतर के आए हैं जो आपणे अच्छा दिन दिखावेंगे। किसी बात करो हो जी, मैं भगवान थोड़ी हूँ, भगवान तो अपनी जगह है। इंसानियत के नाते जी मैंने तो ये छोटा सा काम करया है, मैं भगवान नहीं हूँ। हाँ, ये जो मेरा एक भगवान ने मेरे से एक यो अच्छा काम करा है, मैं भी भगवान को धन्यवाद देता हूँ। देखो जी, आप तो बहुत महान, आपकी सोच भी महान है। पर मैं तो न्यू कहूँ, आप जिसे लोगां के ताणी या कायनात चाल रही है, ना तो कदे की कयामत आ ले। भगवान आपका भला करे साहब। पापा, इब इन्ने याड़े परेशान करते रहोगे या भीतर भी लेके चलोगे? हाँ बेटा, चलो, वो नया वाला मकान साफ सफाई करा दिया, सारा काम ठीक लगा रखा है। वहाँ पे सामान रखवा दिया? हाँ, वहाँ सामान रखवा दिया, वहाँ चलो बेटा, सारे के साथ। मेहरबानी। अच्छा। चलो। तो मन्ने सारी बातां का बेरा है, तू मन्ने बावला मान रही है के? हैं? बावला तो ना मान रही, फिर मेरा भी फर्ज सै कहण का। मैं सारी जाणू हूँ। एक माँ के दिल में रहा करे औलाद, लेकिन बाप के दिमाग में रहा करे औलाद। बेरा है, तन्ने तो न्यू बेरा है, बस मेरे दोनों बालक बने रहो, जीते जागते रहो, क्योंकि तू माँ है, तेरा माँ का कालजा है, और मैं सूं बाप। मन्ने बेरा है अक भविष्य के चीज हो, काम धंधा के चीज हो, कमाई के चीज हो है, गरीबी के चीज हो, गुर्बत के चीज हो, मैं बहुत अच्छी तरियां जाणू सूं। तो आप बाहर के बारे में तो जाणो सो, घर के बारे में तो मैं भी जाणू सूं ना। तू इतना ही जाणे है, क्यों? माँ अपनी औलाद ने इतना न्यू जाण्या करे, अक वा अपनी औलाद ने गोदी राख्या रे। अक मन्ने जितना देख्या है ना, उतना मेरी औलाद भी देख पावे। अर बाप अपनी औलाद ने राख्या रे कांध्या पे। अक मन्ने जो देख्या है ना, उसते भी फालतू मेरी औलाद ने दिखे है। तो मन्ने इसकी नौकरी की बात कर राखी है, विक्की ती मन्ने कह राखी है। अर विक्की मेरे ते न्यू बोल्या, अक बाबू चिंता करण की कती जरूरत नहीं सै, मैं इसकी बात कर दूंगा। हफ्ते भीतर इसने किते गाड़ी छुटवा दूंगा, ड्राइवर इसने आवे सै। अर भागवान, इतना तू भी जाणे सै, कागज कलमां की नौकरी इन पे होवे कोन्या, कुर्सी मैनेजरी इन कोई देवे कोन्या। ठीक सै, इनने नरे पर्चे पाड़े हैं, पास ये क्यां में होए नहीं, 10वीं पास सै यो, सिर्फ ड्राइवरी कर सके है। हाँ तो ठीक सै, बाहर तो लिकड़ेगा, जाण तो पाटेगी उसनै भी, कमाण की भी तो सोचेगा। अर मन्नै तो छोटी सी बात कही थी, इतनी बड्डी पहाड़ जितनी बणा दी। मैं पहाड़ कोन्या बणाता, मैं न्यू कहूँ सूं अक मन्नै भी बेरा है। देख यो छोरा घरां पड़्या पड़्या किसा रह गया। विकी खेत में काम कराया करता, उसमें दिमाग तो आ गया था, यो भी घर तै बाहर लिकड़ेगा, यो भी दुनियादारी नै समझण लाग जागा, इसमें भी सोधी आ जाएगी। मैं न्यू चाहूँ सूं, या बात कहना चाहूँ सूं। हाँ ठीक सै, भतेरी कह दी, अर चल्या जावेगा। अर इब तो कमावण की सोचे लई छोरा नै। अर एक बात और सुण ले, विक्की स्याणा हो रहा है, उसके बारे में भी सोच ल्यो। के सोचणा है? बता के सोचणा है? क्यों, रिश्ता ना लेणा छोरा का? फेर मन्नै कोन्या बेरा इस बात का? तू उसकी माँ सै ना, तो मैं मामा कोन्या, बाप सूं। मैं बात करी बैठ्या हूँ, दो जगह रिश्ते देख राखे सै मन्नै। दोनों छोरी पढ़ी लिखी सै, एक नौकरी लाग री सै अर दूसरी नौकरी की तैयारी करण लाग री सै। वा भी किते न किते चेपी पावैगी। अर संस्कारी सै, सब तै बड़ी बात सुथरी सै। म्हारे विक्की की गेल्या चालती सुथरी लागेगी, जुणसी भी लागेगी। एक बात तो सै स्याणा, समझदार खूब सै। देख, मेरे तै एक एक बात छुपा के राखै अर मेरे आगे ना बताई। बता तो दी, किसी बात करण लाग री सै, बता। आज ताईं मन्नै तेरी गेल्या के मैं बात लकोई भी सै, हैं? अर वो, ओहो, शुक्र सै, ये भी बात आ गई। अर तो मेरे भी याद आ गया, मैं एक बार भीमा धोरै जाए आऊँ सूं। एक तीसरा रिश्ता और बताओ था, 5 बजे का टाइम दिया था, 5:30 हो रहे हैं, घरां ना। अच्छा। हाँ, जै घर तै ना गया होगा किते, अर तो फेट लेगा। जा, किते ना किते तो ताळा का चाबी लाग जाएगी और भी बढ़िया। अरे भगवान, देख, म्हारे ते किसे किसे दिन दिए थे, अर आज म्हारे दिन के सुथरे आगे। अर इसे दिन तो भगवान किसे ते भी मत न दिए, जो म्हारे ते दिए थे। विक्की। अगर नींद आवै थी तो अंदर सो जाते। बस यार, मैं लेट रहा था। माँ बाबू तो गए बाहर, और भाई भाभी बाजार में जा रहे हैं, तो मन्नै सोचा आराम कर लूँ थोड़ी देर। मैं आप ते एक बात करण आई थी। बात कर ले, क्या बात करनी, बोल। देख, बहुत दिन हो गए, मेरे ते ना रुक्या जाता। अर इब तो सब कुछ ठीक भी हो गया, आपके मम्मी पापा भी आड़े आ गए, भाई भाभी सब ही आड़े आ गए। इब तो ब्याह की बात कर ल्यो। नैना, यार मैं क्या करूँ, मैं बहुत बड़ी असमंजस में पड़ रहा हूँ। मेरे नू समझ में नहीं आती, मैं कहूँ तो कहूँ किस तरह यार। क्यों ना कह सकते आप पापा ने? आपने बेरा नै, आप ते ज्यादा विश्वास पापा किसे पे भी ना करते। और पापा तो खुद नू चाहवे कि आपके जैसा जीवन साथी मिले मन्ने। कोई नहीं यार, मैं करूँगा कोशिश माँ अर बाबू तै बात करने की, लेकिन तेरे पापा तै तन्ने बात करनी पड़ेगी, मेरी हिम्मत कोनी होती। ठीक है, पहले आप आपके मम्मी पापा तै बात कर लो, फिर मैं पापा तै बात कर लूँगी। और पापा तो मेरी बात टालै ही कोनी। यार, मेरे तो एक बात कोनी समझ में आती, मैं कित अर तै कित यार नैना, क्यों मेरे गैल अपनी जिंदगी खराब करे? पागल हो क्या आप? इसी बात क्यों करया करो? मैंने आप तै 100 बार ना राखी है कि ये बात मत कहा करो मेरे आगे। के करूँ यार, मैं कई बार सोचा करूँ, तन्ने भी कोई वेल सेटल्ड बालक मिल जाता, बढ़िया छोरा मिल जाता, अच्छा घराना का मिल जाता। मैं गरीब आदमी यार, के फायदा मेरे गैल जिंदगी बिता के? मन्ने तो ये गरीब ए पसंद है, मन्ने कोई अमीर ना चाहिए। ठीक है भाई, जो तन्ने ठीक लागे वो कर लिए। के करूँ पर, जी तो मेरा भी कोनी करता कि ये बात कहूँ तन्ने, पर आँख मीच के कहनी पड़े, डर लागे है, कदे बाद में मन्ने उलाहना देण लाग जा। ना। ले आया इसा गरीब, इसके गैल पल्ले लगा दिए। जनाब, बात कुछ इसी है, जिंदगी में नैना ही नहीं कहेगी कुछ के विक्की राजपूत नू है। ठीक सै। ठीक, मैं जाऊँ, पापा तै बता कर आई। विक्की, के बात है? सर में दर्द हो रहा है? और भाभी, भयंकर पाटण लग रहा खोपड़ा। भयंकर पाटा तो टैबलेट ले लेते। के करूँ भाभी, समझ में कोनी आ रहा। ना, न्यू हो जाएगा थोड़ी देर में। न्यू हो जाएगा, फिकर हो जाएगा। दाब दे ना थोड़ी देर भाभी सीधे। अच्छा, ले। सारे दिन तो घूमते रहो, कभी कहीं, कभी कहीं, टाइम ही ना लगता, कदे कित भाजना, कदे कित भाजना। के करूँ भाभी, काम भी जरूरी है, काम नहीं करूँगा तो खावांगे के? सही बात, काम भी जरूरी है। ये तो माणस बढ़िया मिल रहा है। तो इतना दुखी कोनी होने देंदा। अच्छा। ये तो भगवान है अपने खातर तो। हाँ, बिल्कुल सही कहो विक्की, भगवान का अवतार है अपने खातर वो, जो धरती पै आया और अपने सुख के दिन आए। और भाभी, तमने कोशिश भी कोनी करी, एक बार भी सोची भी कोनी कित सै कित नहीं। इसी बात हो सके है? कोशिश ना करी हो, कोई ऐसा गाम नहीं, कोई ऐसी जगह नहीं, कोई ऐसा बंदा नहीं जिस तै ना पूछ्या हो, हैं? तेरे भाई ने जमा न्यू समझ ले पूरा गाम छाण दिया, धरती धरती छाण दी। और साची बताऊं ना विक्की, हमने यकीन ना था कि उल्टा आ जाएगा। हम तो न्यू सोचे थे कदे कोई गलत कदम ना उठा ले विक्की, पर वो कहा करे ना कि जाको राखे साइयां, मार सके ना कोए। और विक्की देख, किस्मत अच्छी थी, भगवान ने सही सुन ली तेरी, अच्छा रास्ता दिखा दिया और अच्छी लाइफ बना दी, और हम भी आड़ै आ गए। और के चाहिए बता? यो तो सही है भाभी। मैं तो भगवान का धन्यवाद इस चीज खातर करा करूँ कि मेरे पूरा परिवार मेरे साथ है। जै आज तम उठे होते तो दुखी हो रहे होते। अच्छा, ये पाछली बात ना छोड़, और किसी चीज की भी कोई भी जरूरत हो तो तेरी भाभी बैठी है, ठीक सै? बोल के कह दिए एक बार, तेरी भाभी तेरे खातर जान देने भी तैयार सै, ठीक सै ना? चिंता ना मानिए। सॉरी, गलत टाइम पे आ गई। सॉरी, उरै आ ना, बैठ जा उरे। सॉरी सारी, आजा, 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 बैठ उरे, के बात सै? ना भाभी, बाद में आ जाऊंगी। अर बैठो तुम। नैना, सुन तो। नैना, देख, वो चली गई। हे भगवान, इसका क्या हो गया एकदम तै? अच्छी भली तो आई थी कमरे में। पागल हो रही है के तू? के करण लाग रही थी यो? और के करूं मैं? इसी जिंदगी जीण ते तो बढ़िया मैं मरे जाऊं तो ही बढ़िया है। तन्ने तो शर्म आती कोन्या। प्यार मेरे तै करे, गोड्यां में उसके पड़े। उसने तो न्यू सोचनी चाहिए कि वा ब्याही थ्याही है। और थमने भी ना सोची एक बार भी कि वा थारे भाई की बहू है। के मतलब बणे है छाती पे हाथ धरण का, सर पे हाथ फेरण का? नैना, तो के बोलण लाग रही है यार, सोच समझ के तो बोल ले। मैं सही बोलण लाग रही हूँ, मैं गलत ना कहती। अरे तो मेरे सिर में दर्द हो रहा था यार, मेरा सिर दाब दिया भाभी ने। तो दवाई ले लेते, के मैं मर गई थी, मेरे ते कह देते। नैना, तन्ने खुश होना चाहिए यार कि मेरे घर में इसे आदमी है जो मेरी केयर करे। हाँ, खुश हूँ मैं तो, मेरी बर्बादी देख के ने। इसमें बर्बादी क्या होगी यार? बर्बादी है। सही के है, न्यू बता दो, के सही हो यार? अरे तो मेरी बात सुन, देख, ज्यादा मेरे गैल इस बात पे बहस ना करे। तन्ने बेरा है ना, मैं मेरे परिवार ते कितना प्यार करूँ और मेरे परिवार खातर मैं उठे ते लिकड़्या था, और उसके बाद तू उन्ने देख के ये चीज करण लाग रही है, उन ते चिड़न लाग रही है, ये चीज अच्छी थोड़ी है यार तेरी। तो थमने सोची या बात? मेरी जिंदगी में बस एक मेरा पापा है और मैं उसते ही बढ़ के थमने दर्जा दूं और थम ये चीज करण लाग रहे। अरे तो मन्ने किमे गलत कोनी करया यार, तेरी आंखां ते देख तू, बंद करके ना देख आंखां ने। मन्ने मेरी आंखां ते ही देख्या है सब कुछ, कि वा तेरे बिना मर जागी, तेरे बिना जी ना सकती वा। नैना, कई बार आंखां देखी झूठी हो सके है, बात ने समझने की कोशिश करया कर। हाँ, झूठी होगी, मन्ने जो मेरी आंखां देखी है, थम बताओ, सच तो वो है बस। हाँ, जो मैं बताऊंगा ना, वो ही सच है, क्योंकि उस जगह पे मैं मौजूद था, तै कोनी थी, समझ गई? ठीक है, किसी ने सही कहा है, किसी ने अपनी औकात ते बढ़ के मिल जा ना, उसने न्यूए बात आया करे। और तन्ने इतना प्यार तो कदे मिला ही ना था, जितना मैं तेरे ते करूँ हूँ। नैना, ये तो बेवकूफी वाली बात करण लाग रही है, ठीक है? तेरा प्यार अलग है, भाभी का प्यार अलग है, माँ का प्यार अलग है और भाण का प्यार अलग है। सारे ने सेम लेके चलेगी ना, तो किसे प्यार में भला नहीं हो सकता। मन्ने बेरा है। मेरी बात सुन, बोल ना। भाण भी भाई ने I love you कहे, माँ भी I love you कहे और भाभी भी कह सके है। और जिसते वो सात फेरे ले ना, वा भी I love you कहे। लेकिन जो चारों का बोलने का तरीका और जो फीलिंग्स है ना, वो बहुत अलग है। रहण दो थम, मन्ने तो कदे थारे भाई गेल न्यू बतलाती ना देखी थारी भाभी, ज्यूकर थारे गेल बतलावे, थारे खातर तो मर जावेगी वा। मैं भाभी का लाडला कोडला हूँ, म्हारा पूरा परिवार में मैं छोटा था, और मैंने जिस हिसाब ते गरीबी देखी है ना, वो म्हारा परिवार ने बेरा है, और जिस हिसाब ते मैं लिकड़ के उरे पहुंचा हूँ ना, वो तन्ने सारा बेरा है। इस बात ने गलत ना समझ, तेरे ते लास्ट बार या बात कहूँ मैं। ठीक है। मेरी बात सुन, उरे आ। देख, तन्ने बेरा इस बात का कि मैं परिवार ने कोनी छोड़ सकता, ठीक है? और रही भाभी की बात, अगर ये चीज है ना, तो कोई दिक्कत कोनी, मैं भाभी थोड़ा नॉर्मल तरीका से रह लिया करूंगा, पर तू ये काम ना करे, मन्ने छोड़ के ना जाओ, समझ गई? और बुरा ना मान्या कर मेरी बात का, गुस्सा गुस्सा में किमे किमे कह दूं मैं, ठीक सै ना? इब तो कुछ नहीं, जब अपने बीच में कोई भी आओगा ना, तो मेरे तै भुंडा कोई ना होगा। बताऊँ मैं या चीज। यार, तू ये क्यों बात करण लाग रही है बेवकूफ वाली यार? हजार बार कह ली, मैं हूं ना, तै रही, मैं रहा, औरां तै आपणे के मतलब है, चल। हाँ बाबू। बेटा, इतने नए नए जूते, नए नए लत्ते, पैसे फूकते थे शौक शौक में। बेटा, ये नौकरी नै पुगा के भी दिखा। दाऊ बढ़िया ढाल पुगाणा रे बाबू मैं तो। हाँ, तो भी देखो बेटा, प्राइवेट नौकरी सै, सरकारी की बात नहीं होती है, पर लेकिन प्राइवेट नौकरी सिवा जब रोटी पर का टीट, हाड्डी बांगी होते हैं, टीट तले जा पड़ा है, फिर उसका कोई इलाज नहीं, ठीक सै? बाबू, इसी कोई बात कोन्या, नौकरी बढ़िया है, अपने अंकल जी की गाड़ी तो चलाऊं मैं। बेटा, गाड़ी तो अंकल जी की चला, फिर अंकल जी कौन सा तेरे को सरकारी नौकरी दे रहे हैं? वो भी किसे का भाई, जवाबदार तो सही। इसी कोई बात कोन्या बाबू, अपने घर पर की बात सै। और अंकल जी आधी बार तो घर आए सोते रहूं अंकल जी के, कदे कदे जाणा पड़े है जब वो बाहर जा। तो बात तो ठीक सै, लेकिन वो क्या आग्रह है, अक आदमी को खुद भी सोचना चाहिए। और घास मिल रही है तो इसका मतलब यो नहीं है अक आदमी हाथ पै हाथ धर के बैठा रहे। अपने कर्म तै, अपने कर्तव्य, अपने फर्ज, अपने जिम्मेदारी तै कदे नहीं गुलामी नहीं बेटा। 9 घंटे की ड्यूटी सै ना, तो 9:30 भले कर दिए, 8:30 भी मत करिए। नहीं तो मालिक की नजर आप, चाहे बेशक म्हारी मेर में है, लेकिन सै तो मालिक। बाबू, इसी कोई बात कोन्या, जड़ै 9 घंटे की, उड़ै 12 घंटे की पुगा के आऊं। ना, ठीक सै बेटा, उतना वो टाइम बनेगा, वो भाई तेरा ही भाई, और रही नहीं। जूत्या की बात, कपड़्या की बात, तो ये बाहर भीतर जाणा पड़े तो पहनने पड़े बाबू, इसी कोई बात कोन्या। देख स्याणा, अपणा टेम कुछ और था। पहन लिया करते, एक एक महीना तै ये लत्ते धोया भी ना करते। अर आजकल तो नहावै हैं, उस टेम नई ड्रेस लेवै हैं। अर फिर बाळक सै, इसनै तो शुरू दिन तै शौक सै ओढ़ण पहरण का। तो ठीक सै बाळक, मन्नै कौन सा डांट दी भाई। अपणा ओढ़ो पहरो, खाओ पियो, मस्त रहो बाळको। थारे दिन आराम रखिए थी। खैर भागवान, ये तुम्हारे अगले पां है। सही बात। ये हंसते रहेंगे। अच्छा बेटा, को दिन हम भी जींदे रहेंगे, दाणे म्हारे भी बणे रहेंगे। अर नहीं तो थारा दुख होगा। अच्छा बेटा, हम तो फिर आते हो जाओगे। जब विक्की के दुख में देख के आते होगे। बड़ी मुश्किल तै दिन देखे बेटा ये। चलो छोड़ दो ये। अर बाबू, टेंशन ना लिए, नौकरी में कोई दिक्कत नहीं आओगी, दाऊ मन लगा के काम कर रहा हूँ। चलो भाई, ठीक सै भाई, स्टाफ सै तेरी गेल्यां और भी होंगे ड्राइवर ड्रूवर भाई, तेरे सीनियर जूनियर के तो उनकी गेल्यां ठीक बण रही है तेरी? ना, बढ़िया ढाल, बिल्कुल भाइयां की तरह, जैसा अपना विक्की है उस तरह ये सारे भाई माने हैं। और अपने स्वभाव पे भी माड़ा हाथ रखिए, तू थोड़ा एकदम तै चरचरा हो जाए, छोटी बात होते। ये नौकरी नाकरियां में बाहर भीतर की दुनिया ऐसी हो है, घणी बारी तू बाहर निकला है, किसी ने फालतू नहीं बोला काम का। ना कोई बाबू, किसी ने कि मैं नहीं जानता मानता सै। इसी कोई दिक्कत ना होगी। अर फालतू यारी दोस्ती भी ठीक नहीं होती बेटा। हमनै तो आग ला पैर थम दिखो सो, थारे ऊपर हम दिन तोड़ रहे हैं। बहू आ गई, देख, बेटी के चाहिए, अच्छा, चाहिए क्या? बाबू, मैंने कौन सी माँ रोटी बना दी, रोटी खा के चले जाऊंगी, भूखे जाऊंगी। मानते कोनी बात नहीं, खाना तो नहीं खा ली। बेटा देख, हाँ, बोल बेटा। बोले, बेटा मिला ना मिला, तो मिला। ठीक है, बूढ़ी। ना बेटा। बेटा रोटी खा के जाया कर, गर्मी का टाइम सै, और घरां लाडू तो बाहर लाडू, जे टाइम तै खा के चला जाएगा ना, अर तो उड़े भी मिल जाएगी टाइम पे। अर आड़े तो भूखा जाएगा, मन माने तेरा रोटी आला ना आ रहा हो, छुट्टी कर रहा हो, फिर भूखा साबत रात मरे, साबत दिन मरे, तो के फायदा? दिन की नौकरी तेरी हो जा, रात ही तेरी हो जा, हैं? बेटा, रोटी तो तन्नै खा के जाणी पड़ेगी, ना तो देख ले, बहू दुख मान जावेगी। माँ, तम टेंशन मत लिया करो रोटी राटिया की। देखो, मैं लेट होण लाग रहा हूँ, अंकल जी का फोन आ लिया और नाश्ते की उनने कह दी कि नाश्ता तैयार है। ये उनकी भी बात टालेड़ी अच्छी कोनी। अच्छा, अच्छा, ठीक सै बेटा, कोई बात ना, लेट होण लाग रहा, तू आज जाया, तड़के तै ध्यान रख लिए, माड़ा बखत तै उठ लिए, बखत तै तैयार हो लिए, घर आए रोटी खा के चले लिए। तेरी माँ के कहने का मतलब न्यू है, अक बीरबानी अपने हाथां तै बना के रोटी अपने घर वाले ने दे दे है, वो खा ले है, अर तो उसमें उसका जी राजी हो जाए। ठीक सै। ठीक सै। थोड़ी कहा करे, घणी समझा रहे, सारे सारे बातां ने समझा रहे, कोई बात नहीं। ठीक सै बाबू, आप खातर बना दो, फिर तो खा लेंगे जाके। ठीक सै। हाँ, तू भी खा ले। और जान दे, फिर लेट होना है। खा लेंगे, डट के खा लेंगे इन तो। कोई बात नहीं, ठीक सै। ठीक सै बाबू, मैं फिर लेट होण लाग रहा हूँ। ठीक सै बेटा। ना बाबा, सुबेरा सुबेरा रोटी सब। माँ, एक बार करता ना खा, नाश्ता पानी कर लिया था इनसे। हाँ। हाँ, भूखा ना रहा, तड़के नाश्ता पानी कर लिया, फिर जाके नहीं किते 12-1 बजे रोटी पाओ। ठीक सै। और के? हाँ। अच्छा। के बात होगी इसी? बेरा कोनी बाबू, के बात होगी। इसा के था, इसा के भाज गई वा? आई तो ठीक ठाक होगी। आई तो ठीक ठाक थी बाबू, पर बेरा नहीं। फेर इसा के देख लिया अक वा आंते भाज गई? फिर तू सुनती। मन्नै आवाज लगाई थी, डटी कोन्या। मैं कहा, "नैना, डट, एक बार डट जा।" हाँ। विक्की कित था? विक्की भी अंदर ही था, दोनों अंदर ही थे। सर दबाण दी मिला, भाभी, सर दबाण दी मिला। बूझिए छोरा। अच्छा, तो फिर के बात होगी? तो इसमें चिंता की के बात सै? चिंता नहीं होगी, मैं विक्की भी एकदम बात है। कोई बात ना, तू टेंशन ना ले, मैं रही बूझण आली, तेरा बाबू बूझ लेगा, ठीक सै ना? बेटी, हाँ। इसी कोई बात ना है मेरे, इसी बात ना है, तू छोड़ इन बातां नै। विक्की के सर में दर्द हो गया होगा, या सर दाबती होगी, वा छोरी देख के शर्मा के भाज गई होगी, बालक सै ना। हाँ, वो छोटी उम्र की सै, तो उसने एकदम तन्नै देखा होगा, न्यू सोची होगी, भाई एकदम बिना बुलाए, बिना बताए आई हूँ, आंते कदे बात, हाँ। या के सोचै, विक्की के सोचै, तो वा शर्मा के घबरा के न्यू चली गई होगी, है ना? हाँ। अरे आजकल टीवी देखैं हैं बालक, वो देख ले, मैं हथवा भी न्यू सोचै है, काल भाभी। कुछ ना बेटी, इन बातां नै छोड़, घबराओ मत, जा कर ले अपना काम। ठीक सै। बना दे बेटा। अर माड़ी दाल रख दिए बेटी। हाँ, ठीक सै। हरी मिर्च कम रखिए। ठीक सै। पढ़ी लिखी बहू सै, ज्ञान तो सै बालकां नै। क्या करण लाग रहे हो आप? कपड़े देखण लाग रहा था कि कपड़े प्रेस प्रेस भी कर दिए, देखिए किस तरह खिंडा पिंडा राखे हैं। ओहो, कपड़े प्रेस पहरण आला भूल गया के वे दिन जो लोअर टी-शर्ट में हांड्या करता? स्याणी, टाइम टाइम की बात सै या तो, या तो अपणे छोटने की मेहरबानी है जो आज प्रेस होए पहर रहे हां, धोए धाए पहर रहे हां। देख आज कितने सुथरे दिन ल्या दिए अपणे उसने। स्याणी, मैं भी कई बार बैठा बैठा सोचा करूँ, इस घर में मैं बड़ा हूँ, पर आज तक इसा कोई फर्ज नहीं निभा पाया मैं जो बड़ा भाई निभाया करे। अर देख, विक्की ने छोटा होके अर सारी जिम्मेदारी निभाई है जो कि मन्ने निभानी चाहिए थी। कोई बात कोनी, आप क्यों चिंता कर रहे हो? दोनों भाई तो हो, घर के ही हो, मेंबर हो, न्यू तो कोनी लगता है वो कि मैं फर्ज निभाया है उसने। ठीक है, चिंता ना करो, उसने निभाया, आपने निभाया, बात तो एक ही है। के करूं, बावळे दिमाग में आए जा है। खामखा में भड़क ले रहे हो आप तो, तुम भड़क नहीं लिया करते, अपना बण्या तो घर का ही है। बण्या तो है, फर्ज तो मेरा था। कोई बात कोनी। और सुनो, जो ये अंकल की लड़की है ना, नैना, या तो मन्ने इसी लागे अपना घर का ही मेंबर है जणे, जमा भी महसूस कोनी होण देंदा बेगानी है के। देख क्यूकर रल मिल कर रह सारां गेल्यां, हंसदी रह, मुस्कुरांदी रह, सारे दिन हंसी मजाक करदी रह। मन्ने तो बहुत ही पसंद है या छोरी। या बात तो ठीक है, नेचर भी बढ़िया है छोरी का। नेचर भी कितना बढ़िया है। मन्ने भी कई बार देखी आती जाती, बाकी ठीक ठाक लागी छोरी तो मन्ने। सुनो, छोटा मुंह बड़ी बात, कहो तो बोल दूं? हाँ बोल, के बात है? मैं न्यू कहूँ थी, अपणा विक्की खातर ठीक कोनी रहूगी नैना रिश्ता? किसी बात करे तू? वो कित और आपां कित, कित राजा भोज और कित गिंगू तेली। फिर के बात है? देख, दोनों बालकां की आँखां में मन्ने कुछ देख्या है और मन्ने इसा लागे है कि इन दोनों की जोड़ी बहुत बढ़िया रहेगी और दोनों खुश रहेंगे बहुत घणे। मान लो मेरी बात। घणे ऊंचे ऊंचे ख्वाब मत ले, ठीक है? जड़ै सां उड़ै रहो। फिर इसमें गलत के है जी? दोनों देखे भाळे, बढ़िया छोरी है, अपणा विक्की का भी कितना बढ़िया नेचर है, दोनों की जोड़ी जमा बढ़िया चलेगी। अरे रहण दे इन बातां ने, अपना प्रेस कर ले कपड़्यां का, देख किस तरह गेर रखे हैं। ठीक? हे भगवान, आपके कपड़े हैं तो मैं प्रेस कर दूंगी, बात किसी की मान भी लिया करो। बड्डे हो आप घर के, आप तो जब पूछण लाग रही हूँ मैं। कोई मानण की बात हो, वा मान्या कर, ये फालतू की बात ना मान्या कर। आपने तो अपणा आली चलाणी। थोड़ा बहुत दिमाग भी लगाया कर कि किसी बात कर रही हूँ मैं। दिमाग लगाया है जब भी तो कहण लाग रही हूँ, मान लो ना मेरी बात। दिमाग लगाओ और तो इसी बातें कोन करे। कम से कम या तो देख ले वो कित सै और आपां कित सां। कित सै के, भगवान है के? है तो इंसान है। तू कपड़्यां ने वो कर ले। देख, अपणा आली चलाणी। फिर न्यू किसा दिमाग है इस आदमी का। कपड़े तो प्रेस करने ही है। अच्छा, आज इतना बड़ा हो गया, अपने आप तैयार होने लग रहा है। भाभी, इब मैं बड़ा हो रहा हूँ, इब बालक थोड़ी हूँ जो आज भी तैं कपड़े पहराओगी, अपना आप बंद कर लूंगा। बुद्धू, आज भी बालक है तू मेरा खातर, ठीक सै ना? भाभी, एक बात बताऊं? सही में दुनिया में न्यू कह दे कि भाभी माँ होवे है, पर रियल में माँ तै बड़ी भी है ना भाभी होवे है। फिर वो तो सबने बेरा है, बड़ी भाभी तो माँ समान होया करे। यो के सोचा था, मन्ने कुछ बेरा ना लागे। पर इब तो मन्ने सारी बातां का बेरा लाग गया। इब के बहाना बनाऊंगा इसा मेरे आगे। पर इब पानी सर के ऊपर तै उतर गया, इब बर्दाश्त ना कर सकूं। इब तो मन्ने किमे करना ही पड़ेगा। भाभी। हाँ नैना, आ जा। क्या हो गया? बस कुछ नहीं यार, सर में दर्द हो रहा है बहुत ज्यादा। सर में दर्द हो रहा है? बहुत ज्यादा। फिर दवाई ले लेते हैं। दवाई कितनी की लेऊं? मन्ने बेरा है, आप अपना ध्यान ना रखते, जब बीमार हो जाओ हो। के करूं नैना? सारा दिन तो काम करते रहो हो। मेरे तै कह दिया करो कोई काम हो तो। अच्छा, इतनी सोचा घर के बारे में। चलो कोई बात नहीं, फिर एक काम कर तू, सर में दर्द हो रहा है कसूता, और एक गोली दे दे मन्ने, आराम हो जाएगा। दवाई की तो कोई बात कोनी। देखो आपको के लग रहा है यहाँ पे? बेरा नी के के लागदा रहे। आप बीमार हो, आपकी आसंग ना हो, आप मेरे धोरै फोन कर दिया करो या मन्ने रुक्का मार लिया करो, मैं आ जाया करूंगी आपके धोरै। वो भी आप घर ने इकल्ले रहो दिन में, चल जावे सारे घूमण, माँ बाहर चली जावे। तन्ने के परेशान करूंगी, म्हारा तो रोज का काम है, हैं? मेरा तो कदी सर में दर्द, कदी पेट में दर्द, छोटे छोटे कामां खातर तन्ने क्यों तकलीफ दूं? भाभी, एक बात बताओ, मैं तो घर नू भी एकली रहूं, कॉलेज में ताण का। बाबू है, बाबू कदे तो बाहर चला जावे है पंचायतां में, और कदे वो काम चला जावे है, तो आप मन्ने बोल लिया करो, मेरा भी टाइम पास हो जाएगा आपके सारे। कोई बात नहीं, इब आगी तो इब बतलावांगे। एक काम करूं मैं, दूध गरम कर ल्याऊं और फिर आप उसके लिए दवाई ले लियो। ठीक सै तो ठीक, ले आ तो। दवाई वो घर ने भी धरी है बाकी? हाँ, उड़ै डब्बा धरया है एक। अच्छा। छोटा, हाँ, व्हाइट कलर का, उसमें है। ठीक। हाँ, ले आई। आज तेरी जिंदगी का आखिरी दिन है, अर तू के सोचे, मन्ने किमे ना बेरा? मन्ने सारी बातां का बेरा है। अर इब बेरा लागेगा तन्ने किस तरह किसे गैर मर्द का हाथ लगाया करे। अर जब तू उसका हाथ लगावे ना, मेरी छाती पर सांप से लोटे हैं। अर मैंने बहुत बर्दाश्त कर ली, मैं तन्ने इसके गेले एक मिनट नहीं देख सकती, ये बताऊंगी तन्ने। साहब, अरे के करो? चालो जी, चालो। चालो जी, भीतर चालो। आ जाओ। अरे बेटी, के बात बेटा? खड़ी हो, नैना। न्यू को खड़ी हो। अरे बेटा, के करण लाग रहा है हो? शर्म आवे तन्ने? बाबू। किसके ऊपर हाथ ठाया तन्ने? यो काम मन्ने बहुत पहले कर देना था। अगर मन्ने नू बेरा होता ना कि म्हारे घर में जहर है, मैं इसने ना जान तै मार देता उसे टाइम। विक्की, मन्ने गलत के करया? जै मन्ने आज गलत करया भी है ना, तो सिर्फ तेरे खातर करया है, तन्ने पाण खातर। के बात सै बेटा, बात सै वा बताओ मन्ने, के बोलण लाग रही है तू? पाण खातर? बेटी, के मतलब है तेरी बात का? बाबू, मैं बताऊंगा मतलब। मतलब यो है कि या है ना, मेरे तै प्यार करया करती, ठीक है, पर मन्ने नू कोनी बेरा था कि इसका जो भीतरला है ना, वो जम्मा काला होया पड़या है। यो दूध सै ना बाबू, इसमें जहर मिला रख्या है। अर यो जहर है ना, या भाभी ने देण जावे थी। इसा जुल्म ढावे थी अर मेरी बहू ने मारण लाग रही थी तू। हाँ बाबू, विक्की सही कहवे है। मन्ने ना सोची थी तू इसी लिकड़ेगी। मन्ने तो अपनी बहन तै बढ़के सोची थी, पर तू इसी ना लिकड़ी। बात सुन बेटा, तन्ने मेरे घर में रहने में जगह दी है, इसका मतलब यो नहीं है कि मेरी बेटी पे इल्जाम लगाओगा तुम। बाबू, ये कोई इल्जाम ना लगाते मेरे ऊपर, या बात सच है कि मन्ने इनमें जहर मिलाया है। एक बार मन्ने है ना बेटी, या बात समझा दे, तेरी आत्मा ने, तेरे जमीर ने या बात गवारा क्यूकर कर दी? अंकल, थमने मैं भुंडी लागूं बेशक, पर मन्ने किमे गलत ना करया। मन्ने बस अपना प्यार पाण खातर इस जहर प्याण की कोशिश करी। प्यार पाण खातर? यो कौन से तरीके का प्यार होया? एक आदमी दूसरे आदमी का, एक बेकसूर इंसान की जान ले ले, उन्हें जीते मार दे, उसने जहर प्या दे, यो प्यार है? अरे तो प्यार तो तू मेरे तै करया करती, इसमें भाभी की गलती थी? तेरी भाभी की गलती है, तू उसके धोरे जावे, वो तेरे सर पे हाथ धरे, तेरे रोटी खुआवे, मन्ने हर एक बात पे दुख पहुंचे है। क्यों जावे तू इसके धोरे? और जै मेरे भीतर में काला है ना, तो सिर्फ तेरे खातर है, ना कि दुनिया खातर। मैं तो एक बात बताऊं साहब आपने, मैं झूठ नहीं बोलता। मेरा इसा जी कर रहा है, मैं आपके घर में आया ए क्यूँ, आप तै मुलाकात मेरे छोरे की होई ए क्यूँ? जै आज मन्नै इसा ए दिन देखणा था तो। इसनै न्यू नहीं बेरा, ये दोनों देवर भाभी हैं। अरे बेटी, देवर भाभी का एक माँ बेटे का रिश्ता होया करै, तन्नै इतना नहीं बेरा? के देख लिया होगा तन्नै, के देख लिया होगा? सिर के ऊपर हाथ धरती देखती होगी, लाड प्यार तै इसतै बोलती देख लेती होगी, एक आधी बार गाड़ी में इसकी गेल्यां आंदी जांदी देख ली होगी। अरे इतना जुल्म तो कोई भी ना ढावै जितना तू ढा रही। आंटी, जब मेरी जगह थम होते ना, तो थम भी न्यूए सोचते। इसा बात। बात प्यार की, प्यार खातर तन्नै मेरा घर खो दिया था, हैं? अपणा प्यार पाण खातर तन्नै मेरा घर तो उजाड़ दिया था। कोई बात कोनी बाबू, छोड़ो सारी बातां नै। ना तो मन्नै तेरी जरूरत अर ना मन्नै चाहिए। तो फिर? मैं तो भगवान का धन्यवाद करूँ हूँ जो मन्नै बेरा पाट गया कि तू इसी है। बाबू चल, सही कही है किसे नै, अमीरां की घर की जो ईंट है ना, वे न्यू ए आच्छी लाग्या करै, पर बाद में जो होवै ना, वो सबनै बेरा है। चल, अपणी वा गरीब कुटिया ए बढ़िया अपणे खातर। चल मेरा बेटा। हाँ बेटा, चल। सोच ले, मौका पड़्या है। देख, इसनै मेरे गेल्यां किमे करया हो, कोई बात कोनी। सच्चा प्यार करया आप तै, इज्जत राख ले। अगर ये अपनी जगह पर सही है ना, तो समझण की कोशिश कर। भाभी। मैं ठीक हूँ ना, मेरा कुछ नहीं होया। तो किसी बात करण लाग रही भाभी? आज या तन्नै मारण की सोचै है, कल या बाबू नै मारण की सोचेगी, फेर या माँ नै मारण की सोचेगी। विक्की, देख, तन्नै सच्चे मन तै चाहवै है या, और देख, तन्नै पाण ताईं कितनी हद पार कर दी इसनै। तेरी भाभी ताईं जहर देण नै तैयार हो रही है। अरे बेटा, बहू ठीक है, तू न्यू भी तो देख ले, इसनै जो कुछ करया है, वो प्यार की खातर करया है, तेरे ती पाण की खातर करया है। अरे जो तन्नै पाण खातर इतना बड़ा गुनाह कर सकै है, तो मेरे बेटे, न्यू देख, तन्नै वा कितना चाहवेगी, तेरी खातर के नहीं कर सकती, अपने आप नै भी मार सकै तेरी खातर या। अर इतना प्यार करण आली तन्नै इस धरती के तख्ते पर दूसरी कौन पावेगी रे? बेटा, मान जा इसकी बात। बाबू, प्यार करण आले है ना, न्यू कोनी देख्या करैं कि जो उसनै प्यारा लाग्गै उसनै हटा दूं। वो न्यू सोच्या करैं, जिसतै यो प्यार करै ना, उसनै मैं और ज्यादा प्यार दूं। आगे इसी गलती कोनी करूँ विक्की। गलती करेगी किस तरह? मौका ही कोनी दूं मैं गलती करण का। मन्नै एक बार माफ कर दे भाभी, मेरे तै गलती होगी। बाबू, बेटा। बस मैं एक चीज बोल सकूं हूँ, जो आदमी एक बार गलती कर सकै ना, वो दोबारा भी कर सकै है। बार बार करा दो। विक्की, सोच लो। भाभी। इसकी आंख्यां के आंसू तो देख ले, ये तो झूठे कोन्या, ये तो सवांग कोन्या। बाबू, मन्नै कुछ कोनी सुणना। अरे मेरी बात सुण लो, तम इस घर तै चालो या कोनी चालते? मानूं मैं, इनका मेरे पे बहुत बड़ा उपकार है, इन्नै बहुत बड़ा मेरे खातर इतना बड़ा काम करया जो जिंदगी में कदे कोई नहीं कर सकता। पर बाबू, मैं मेरी आंखां तै ना मेरा घर उजड़ता कोनी देख सकता। मैं मर जाऊंगा जाके, बता दी थारे तै, अगर तमने मेरी बात नहीं मानी तो। चाल पड़ो बस चुपचाप मेरे गैल। विक्की ना, मन्नै माफ कर दे विक्की। जिद ना करो। चल भाई। जिद ना करो। विक्की, भाभी। विक्की। बेटी, आज मन्नै अफसोस हो रहा है मेरे खून पे, मन्नै इसी औलाद तै जन्म दिया। बाबू, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। बिन आई मैं मरवा दे, निरभाग लुगाई हो सै दुनिया के म्हां, मर्द जाम की एक लाग लुगाई हो सै।